सलाम अलैकुम बहनों और भाइयों, मैं बोल रहा हूँ थारा अपना छोटू चाचा। आज का एक ताज़ा ताज़ा चुटकुला। 60 साल की एक बूढ़ा और एक बूढ़ी जनाब जो है ना जी, वे रोड पर जा रहे थे और आगे से मिल गई एक चुड़ैल। चुड़ैल कहण लगी, "भाई बताओ, थारी के ख्वाहिश है, आज मैं थारे दोनों की एक एक ख्वाहिश पूरी कर दूंगी।" लुगाई कहण लगी, "मन्नै तो दुबई का टिकट चाहिए, मैं तो अपने मियाँ की गेल जाकर दुबई में शॉपिंग करूंगी।" चुड़ैल ने छड़ी घुमाई और जनाब दो टिकट आई। बड़ी खुश हुई भाई लुगाई। तो बंदा से पूछ्या चुड़ैल ने, "हाँ भाई, तेरा के ख्याल है, के करया जावे तेरा वास्ते?" वो बोल्या, "जी, मेरी लुगाई 30 साल छोटी कर दे मेरे ते।" चुड़ैल ने छड़ी घुमाई और बूढ़ा जनाबे वाला 90 साल का कर दिया। बूढ़ा बड़ा परेशान होया और बोल्या, "यो के करा?" बोल्या, "तन्नै आपे तो कह्या था आका कि 30 साल छोटी लुगाई कर दे, तन्नै 90 का लुगाई तेरी 60 की कर दी।" तो भाई बूढ़ा भूल गया था कि चुड़ैल भी एक लुगाई है, वो है, चुड़ैल भी एक औरत है। ये और भी चुटकुले सुनने वास्ते और इन्फॉर्मेटिव बातां सीखण वास्ते इब थम के कर दो, यूट्यूब तो देख रहे हो तो चैनल ने सब्सक्राइब कर ल्यो, टिकटॉक से देख रहे हो तो फॉलो कर ल्यो, और फेसबुक से देख रहे हो तो छोटू चाचा ऑनलाइन पेज ने लाजमी फॉलो कर लो, क्योंकि 60 दिनां बाद ऑनलाइन के ऑप्शन फेसबुक दे रहा है। 60 दिन जिस दिन इस पेज ना हो जाएंगे, उस दिन से डायरेक्ट लाइव प्रोग्राम होया करेगा थारा गेल, दमादम मस्त कलंदर होगा। और जो कुछ भी लतीफ़ा, चुटकुला, इन्फॉर्मेशन, वो थारा जहन का अंदर होगा।